बदले प्यार वालों को मिलता है यार के बदले प्यार। फूलों के बदले, हमको फूलों के बदले कांटों की हार किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। कहाँ जाऊँ, का करौं, कहाँ तक ले जाही जिंदगी? न जाने मैं कौन से जनम में का पाप करे रहेंव, मोला ये दिन देखना पड़त हे, अतना दुख झेलना पड़त हे। आज चार रोज होगे मोला खाना नहीं मिलिस हे। अच्छा से कोई जगह मोला काम मिल जातिस का, कम से कम पेट ह तो चलतिस। मैंने एक देवता को दिल में बिठा के सपनों का महल सजाया था। ठुकरा के जिंदगी का सुख सारा अपना जिसको बनाया था। किसको सुनाऊं मेरी, किसको सुनाऊं मेरी दिल की पुकार, किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार, किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार, किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार, किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले। ऊपर अही ह, बहुत बड़े घर दिखत हे, हो सकथे मोला काम काज मिल जही इहाँ, त कम से कम खाना तो मिलही। ये घर म कोई आदमी होही, आवाज दिहां त जल्दी आही। हेलो, भक्त चरण सिंह, भगवती सिंह भांची, इमन के तरफ से 100 रुपए नगद पुरस्कार हमर गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी ग्राम जेवरा अउ जम्मो कलाकार की ओर से बहुत बहुत धन्यवाद। जिंदल के ओर से 10 रुपए सप्रेम भेंट हमारे संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ए भैया, ये घर वाले नहीं सुना का गा? कोनो हवो घर में गा? अरे, कोनो आवाज देवत हे, कैसे लगथे? जाके देखो, शायद अचानक हमर कोहती में कोनो हरा गे। अरे, मालिक। मांझी। पाँव परत हँव मालिक। खुश रहो, खुश रहो। अरे मांझी। हाँ। मैं तो आप मन ला देखे नहीं हूँ कभू जिंदगी में, ना पहचाने नहीं हूँ। आप मन कोन हो, कहाँ से आत हो भाई? मैं हा पहली बार आत हूँ, त मोला कहाँ पहचानहू? अउ ये न पूछो कि कहाँ रथा, का ए, ऐसे मोर घर घाट नहीं है, ये संसार दुनिया में कोई नहीं ये मालिक। बताओ पहले कि आप मन रोत काबर हो? आंसू पोछो आप मन के, आंसू पोछो। अब का बात ला बतावंव मालिक, मैं जिंदगी से हार चुके हंव, टूट चुके हंव। तो माँ जी, तो अतेक बड़े दुनिया म का आप मन के कोनो नहीं हे? नहीं, कोनो नहीं हे। मोला कुछ काम काज मिल जतिस का, अइसे कहिके घर ला देखे हंव त बहुत बड़े घर हे, त कुछ काम काज मिल जतिस का मोला, अइसे कहिके आय हंव मालिक। देखो माँ जी, आप मन के उमर देख के अइसे लगत हे कि आप मन काम काज करे के लायक नहीं हे। वो तो है। आप मन ला सिर्फ आराम करना चाहिए। हाँ। तो आप मन अइसन काय समस्या हवे जेन म आप मन काम करना चाहत हो भाई? नहीं मालिक, काम काज एकरे खातिर करहूँ कहत हंव। पेट के लिए तो कोई भी स्थिति म काम करना च पड़ही ना। ठीक है माँ जी। आज चार रोज होगे मोला खाना नहीं मिलिस। चार दिन होगे? हाँ। देखो माँ जी, हमर घर म तो वइसने कोनो काम धंधा है नहीं। काबर हमर परिवार म हमन तीन झन होथन, मैं, मोर भैया, मोर भाभी माँ। जतेक भी काम हवे मोर भाभी माँ संभाल लेथे। अच्छा, एकाध ठो लइका घलो होतिस तो कम से कम ओकर बहाना में आप ला रखतेंव कि चलो भाई लइका ला खेलाही करके, पर वइसने काम घलो नहीं है। रही बात, आप मन जब चार दिन नहीं खाए हा, हाँ। बिल्कुल आप मन ला मैं पेट भर खाना खिलाहूँ, अउ जतेक दिन आप मन के इच्छा लगही ये घर म आप मन रहो, ठीक है? आप मन यही जगह रहे। ठीक है मालिक। मैं ह मोर भाभी माँ ला बुला के लेके आत हूँ। हाँ। भाभी माँ। हाँ। भाभी। का होगे श्याम? भाभी माँ, देख, अतेक बड़े दुनिया ला कोनो अइसन व्यक्ति हे कि इंसान खुशहाल के जिंदगी जियत हे, आलीशान गाड़ी घोड़ा बंगला हवे ओकर पास म, अउ हर रोज ओला पेट भर खाना मिलथे। अउ इही दुनिया म कुछ अइसन व्यक्ति हवे जो एक दिन का चार चार दिन ले ओला खाना नसीब नहीं होय। अरे यार, कइसे बात करत हस तें? तोला का होगे? हाँ भाभी माँ, आज एक झन दुखियारन आहे हमर मुहाटी म। वो बताथे कि ये संसार म ओकर कोनो नहीं है। कोनो नहीं है। अकेला पड़ गे हे, रोवत हे, बिलखत हे, अपन आप ला कहत हे कि मैं टूट चुके हूँ, बिखर चुके हूँ। अच्छा। अब बताथे कि चार दिन होगे आज खाना नहीं खाए हूँ करके। का? हाँ भाभी। चार दिन होगे? चार दिन होगे खाना नहीं मिले हे। मैं ओकर दुख ला देखे हूँ, मैं सह नहीं सके हूँ। ओकर बाद मैं तोर जगह हूँ, तो जा बुला के ले आ। अरे पगला, तो बुला के लाते नहीं। बुला के लाते नहीं। भाभी माँ, ओकर जब देखबे चेहरा ला, एकदम जोर जोर से रोवत हे ओहर, फूट फूट के रोवत हे। अरे तोर से कुछु नहीं होही, कहाँ हे ओहा? मुहाटी म हावे तैं जा। ओला बुला के लाते नहीं का? बिचारी हर चार दिन से नहीं खाए हे बिचारी। तहूँ भी देखबे ना, तो तोरो हिम्मत नहीं होय बात करे के ओकर से। अच्छा, तो ज्योति, ज्योति तैं जा, बुला के ले ले, जा। हाँ, मैं लात हूँ। हाँ, जा। माँ जी, चलो अंदर आओ, खाना देत हूँ तुमला। भाई, ये आवाज ला जान पहचान सही लगिस। तें कहाँ से घूमत हस दाई? हाँ? मैं का तोर नजर के सामने में तोर बाबूजी मोला घर से निकालिस। त मैं सोचेंव कहाँ जाऊँ, हे भगवान, घूमत फिरत, मांगत खात आवत रहेंव। सोचेंव घर म मोला कुछ काम काज मिल जातिस, कतक दर दर भटकत रहेंव अइसे कहिके ये घर में आंव। दाई। त तें कइसे यहाँ से आए हस वो? ये मोर घर ए दाई। हाँ? ये घर मोला शादी करके दे हे बाबूजी हा। तोर बाबूजी ह तोला शादी करके दे हे? हाँ। अले का बेटी, तोर शादी बर बिहाव होगे, छोटे से लेकर बड़े करके कतका मैं पालन पोषण करे रहेंव बेटी। मोर का किस्मत हे, चौरी बीजा ला मैं टिके नहीं सके हूँ। मोर कोनो गलती नहीं दाई, मोर शादी अइसे नहीं होय। कइसे? बाबूजी मोर शादी जबरदस्ती कर दिस, एक सूरदास के साथ। का? हाँ। सूरदास संग शादी कर दे हे? हाँ दाई। ओकर तो घमंड अहम बहुत हे बेटी ओला। लेकिन दाई, मैं किस्मत वाली हूँ, आज वो सूरदास नहीं हे, वो सब देख सकथे। का? हाँ। देख सकथे? हाँ दाई। चल मोला एक नजर देखा, मैं ह मोर दमांद ला बता बेटी। चल दाई, चल। हेलो, पर्रू सिदार, परसापाली के रहने वाले की तरफ से 21 रुपए का नगद पुरस्कार हमारे संस्था की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। का होगे ज्योति? ए दाई हरे ना? हाँ, फिर से दाई हरे। पर्रू सिदार के ओर से 21 रुपए का नगद पुरस्कार। अब वो ओड़िया गाना फरमाइशी। हमारे संस्था की ओर से बहुत बहुत धन्यवाद। ए दाई हरे ना ज्योति। हाँ। खाना नहीं तो का देखत हस ते, खाए बर दे। ये रे। हाँ। ये तोर मोर दमांद ए वो। हाँ। अरे, ज्योति? कतका सुंदर तो हे बेटी। कोन हे ज्योति? ये हर मोर दाई हरे। तोर दाई? हाँ। अरे दाई। हाँ। ये हालत में दाई। अब का दुख ला गोठियाव बेटा, मोर बेटी ले पूछ ना, एकर सामने म मोला घर ले मार पीट के निकाल दिस एकर बाप ह। कोन, भानु प्रताप? हाँ। वो तो बहुत अच्छा आदमी हे। बहुत अहम हे ओला, ओकर चीज बस के बहुत घमंड हे। मैं ओला नहीं कहूँ ना दाई, वो कैसे आदमी हे तो। अउ बेटी, एक झन घर म रहिस हे ते आदमी कोन हे? वो हर मोर देवर हरे। अच्छा। हाँ। तोर देवर हे? हाँ। मतलब एमन दूनों भाई? हाँ। अई, बला न त बेटी ओला। दाई, ते मोर इहाँ आ गए ना। हाँ। ते अब कोई चिंता नहीं हे दाई। हाँ बेटा। ते कोई चिंता नहीं। मैं सोचे नहीं रही। श्याम भाई। हाँ भैया। सुन, कोन हे देख तो वो। कोन हरे? ज्योति के दाई हे। भाभी माँ? हाँ श्याम। आप मन के दाई हरे? हाँ। हाँ बेटा। पर आप मन के अइसने हालत? अब का करंव? वो किस्मत में जो रहिस हे तेला होइस हे। सही बात दाई। भगवान जो भी करथे, अच्छा बर ही करथे। हाँ। खैर, आप मन के मैं निजी जिंदगी में मैं दखल देना नहीं चाहूँ कि आप मन के साथ का घटिस हे का नहीं, लेकिन आप मन सही जगह ला सही समय पहुंच चुके हैं। शायद आप मन ला यकीन ही नहीं होही हाँ। कि आप मन के बेटी से मुलाकात होही, आप मन के दामाद से मुलाकात होही। हाँ, सोचे नहीं रहेंव बेटा। ठीक हे। हाँ। भाभी माँ। हाँ। अइसने कर, दाई बतात हे कि 4 दिन होगे खाना नहीं मिले हे, न जाने बेचारी के साल के दिन भटके होही, बाहर में दर दर भटके होही। बहुत भटके हे। एकर से अच्छा दाई ला घर डहर ले जा, पहले खाना खिला, ओकर बाद एकर बर कपड़ा चेंज कर। ठीक हे? हाँ। तब तक मैं आत हूँ। हाँ। ठीक हे भाभी। चल ज्योति चल। अरे, अभी ले बलाए रही, अभी ले मिस्टर नहीं आहे, कोन जनी मोला ठगत हे, धन झूठ बोले हे। अभी ले देखत हंव त नहीं आहे, इही जगह बोले रही, इही टाइम ला बताए रही, अभी तक ले नहीं आत हे। कइसे करा जाए? चलो, ओकर आत ले इही जगह वेट करत रहिथंव। अरे बाप रे, इतना लेट, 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 हर हमेशा लेट। कहाँ गए हो? वाओ, ये तो सही में समय के पक्की हरे। सोचे नहीं रहेंव कि हरे मोर काम करके जाही। हाय मैडम। हाय। अरे वाह। कहाँ चले गए थे मिस्टर? मान गया यार, तुम वादे की पक्की हो और समय, सही समय, राइट समय पे आई हो। मान गया। मैं कभी झूठ नहीं बोलती मिस्टर। नहीं, नहीं, वो तो पता चल रहा है कि आप सच्ची में समय को ध्यान देती हो। चलो कोई बात नहीं। हाँ। आपका कोई काम होगा तो आप लेट हो गए हो। हाँ। लेकिन आपका काम हो गया। अच्छा, मेरा काम हो गया? हाँ। अरे वाह यार। मैडम, आपको शायद पता नहीं कि आपने मेरा बहुत बड़ा काम इतनी आसानी से करवा दिया। सही में? सच्ची में, बहुत बड़ा काम है ये। एक बार देख लो। नहीं मैडम, आपके ऊपर अब शक नहीं, अब यकीन करना पड़ेगा। ऐसे क्या? तो अच्छा मैडम जी, और बताइए, हम आपके लिए क्या कर सकते हैं? तुम मेरे लिए क्या कर सकते हो? जी हाँ, जी हाँ, बोलिए, बोलिए, बोलिए। अरे दिल खोल के, दिल खोल कर बोलिए। देखो मिस्टर। हाँ जी। आपका काम तो पूरा हो गया। हाँ। अब तुम मेरा काम पूरा करो। अच्छा, आपका काम? हाँ। आपका काम मुझे करना होगा? कौन सा काम मैडम? भूल गए? भूल गया मतलब? कुछ बोले थे, याद करो। मतलब कोई वादा किया था मैं? हाँ। अच्छा, तुम कब किया था यार? इतने भुलक्कड़ हो? अरे मैडम, क्या है, 10 जगह अपना काम चलता है, तो 10 जगह का 10 ठो टेंशन, किसका किसका टेंशन याद रखोगे? भूल जाता हूँ थोड़ा सा। मैंने आपको बोला था कि जब मैं आपके पेपर में साइन कर दूंगी, तो आपको मुझसे शादी करना पड़ेगा। अरे, मैंने ऐसा कहा था आपसे? पर मुझे यकीन नहीं हो रहा यार कि मैं तुम्हें शादी करने के लिए तैयार कैसे हो गया। बोला था आपने मिस्टर। ओहो, तो ठीक है, बोला होऊंगा, कोई बात नहीं है। तो मैडम जी, एक बात करते हैं, चलो थोड़ा घूम फिर के आ जाते हैं। घूम फिरना? जी हाँ, जी हाँ, जी हाँ। देखो, मुझे शादी की जल्दी है मिस्टर। अरे बाबा, शादी कर लेंगे, दिक्कत नहीं है ना। मैं बोला ना, शादी कर लूंगा, लेकिन क्या है, तुम मेरे बारे में जान लो, मैं तुम्हारे बारे में जान लूं। आज मैं तुम्हें एक ऐसी जगह लेके जाऊंगा मैडम जी, जब जब मैं उदास होता हूँ, जब जब मेरा दिल धड़कता है, तो मैं उस जगह में जाता हूँ, तो मेरा दिल हल्का हो जाता है, मैं सब कुछ भूल जाता हूँ। सच्ची में, आप जाओगे ना, आपको यकीन नहीं होगा। चलो तो फिर जल्दी लेके चलो। तो चलें? चलिए। चेहरा क्या देखती हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, चेहरा क्या देखती हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना। मौसम पल में बदल जाएगा, पर दिल भी पिघल जाएगा। मेरी मोहब्बत में है कितना असर, देखो ना, कितना असर, देखो ना। चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना। थोड़ा करीब आओ, ऐसे ना इतराओ, सनम दूर बैठे हो क्या? बेचैन कर दूंगा इतना तुझे, लिपट जाओगी दिलरुबा। थोड़ा करीब आओ, ऐसे ना इतराओ, मुझसे सनम दूर बैठे हो क्या? बेचैन कर दूंगा इतना तुम्हें, भूल जाओगी दिलरुबा। क्या देखती हो, इधर देखो ना, चेहरा क्या देखते हो, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना, दिल में उतर कर देखो ना। क्या हुआ मैडम जी, कुछ समस्या है क्या? प्रॉब्लम? एनी प्रॉब्लम? नहीं, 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 कुछ समस्या। ऐसा लग रहा है कि सिर में दर्द है क्या? नहीं, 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 कुछ नहीं, कुछ नहीं। नहीं। लेकिन एक बात है मैडम। बोलो ना। तुम जब भी फैसला करती हो, गलत ही करती हो। गलत करती। क्योंकि हड़बड़ी में किया हुआ फैसला सही नहीं होता, हड़बड़ी में गड़बड़ी। ऐसे मैंने क्या गड़बड़ी कर दी? ऐसे भी क्या गड़बड़ी है मैडम? हाँ। तुम्हें तो इंसान को परखने की तमीज भी नहीं है। कैसे बोलूं? कैसे? मैं कौन हूँ, कहाँ से आया हूँ, और एक पल में शादी करने के लिए तुम तैयार हो गई। क्या बात है मैडम जी? अरे क्या है ऐसा, बता दो ना यार। बता दूं? जी हाँ। तो ठीक है, फिर बता देता हूँ। अजी मैडम, अगर तुम मेरी असली चेहरा देखोगी तो कहीं तुम्हें हार्ट अटैक ना आ जाए। ना मिस्टर, तुम अपना असली चेहरा बताओ, मैं देखने के लिए तैयार हूँ। अगर तुम खुदा न खास्ता देख लिए तो तुम्हारे पाँव तले जमीन खिसक जाएगी मैडम। ना मिस्टर, ये किरण है। अच्छा। ऐसे नहीं कर सकती। तो ठीक है, जब तुम्हें इतनी अकड़ है तो मैं अपना असली चेहरा लेके आता हूँ मैडम जी। कुछ पल के लिए आप इंतजार करो। बताओ फिर। ठीक, उसके बाद हम दोनों शादी करेंगे। ओके? ठीक है मिस्टर। बाय। रुद्र चौहान नौगेड़ी के रहने वाले की तरफ से 50 रुपए का सप्रेम भेंट हमारे संस्था की ओर से। बहुत बहुत धन्यवाद। ओ मैडम जी, मिस किरण। हाय, हाय। श्याम तो है। चुप! किसका श्याम? कौन श्याम? और तुम श्याम को कब से जानती हो? अरे वो मैडम, श्याम को मरे कई साल हो गए। ये श्याम नहीं, साका है, साका। साला साका का दूसरा नाम माँ। तू क्या समझती है कि मैं तुझ जैसे लड़की से मैं शादी करूंगा? अरे तुझ जैसे लड़की के मेरे पीछे में हजार खड़ी है। अगर मैं तुझे चाहूं, इसी वक्त बर्बाद करके रख दूं, तो किसी को मुंह दिखाने लायक नहीं रहेगी। शादी करनी है, इधर देख, शादी करनी है। मैं तुझसे अभी शादी करूंगा, लेकिन इतना पता होना चाहिए मैडम, जब इंसान शादी करता है तो सात गठबंधन बांधा जाता है, तब वो शादी शादी कहलाता है, वरना नहीं। चुपचाप खड़े रहो। शादी। तो ले, पहला गठबंधन के लिए तैयार। ए मिस्टर, थक गिस का? मार खाए के बावजूद घलो तैं, तोरे चेहरा म हंसी। ओहो, ये सब मगरमच्छ के आंसू हरे ना? मोला अच्छा तरीका से पता हे कि तैं वो डायन अस, वो डायन अस, जो पल भर म अपन के रंग ला बदलथे, पता नहीं चला इंसान ला। अरे तैं वो खून हरस, भीतरे भीतरे इंसान ला तैं खाथस। मैं तोला सच्चा दिल से चाहे रहेंव ना। देख, मोर से काय गलती हो गे रहिस? कोन जगह मोर से कमी पाए तैं? कोन जगह मोर से भूल हो गे? मोर प्यार में कमी हो गे कि मैं गरीब रहेंव तेकर पाए से? प्यार दिल से होता है मैडम, नहीं कि जिस्म से। मैं तो तोला अपन देही माने रहेंव ना, दिलो जान से मैं तोला माने रहेंव। अरे मैं तोर मूरत बना के रखे रहेंव मोर दिल में, ताकि मैं ओकर पूजा कर सकों। लेकिन तैं ना, तैं का जानबे प्यार का चीज होथे? अरे तोला तो ऐश चाहिए, ऐश, आराम चाहिए, आराम। प्यार ला तैं मजाक समझे हस, मजाक बना के रख दे प्यार ला। अरे तोर जैसन लड़की अगर कोनो गरीब ला चाही, तो प्यार नाम बदनाम हो जाही। अउ तोरे जैसन लड़की मन प्यार नाम ला बदनाम करके रख देथे। काबर? बड़े बाप के बिगड़े औलाद, ठाकुर भानु प्रताप के बेटी, मिस किरण, मिस इंडिया। अरे वो बेवफा, अरे वो बेवफा, तुझसे तो अच्छा मेरा सिगरेट है। इधर देख। अरे वो बेवफा, तुझसे तो अच्छा मेरा सिगरेट है। दिल को जलाता जरूर है, पर वो मेरे होंठ के पास ही रहता है। तोला एक बार नहीं, हजार बार बोलहूं, तैं एक बेवफा हस, बेवफा हस अउ बेवफा हबे। जब ले आए तब ले चपड़, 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 सिर्फ एक शब्द, बेवफा, बेवफा। सच का हे जानथस? अगर सच सुनबे ना, तो तोर पाँव तले जमीन खिसक जाही। अच्छा, तो किरण के पास घलो सच हवय? हाँ, हाँ, मोर पास सच हे। अरे, वो दिन घर ले तोला बाहर मार के निकल निकलते ना, तो मोर बाबूजी तोला जान से मार देतिस। कहना का चाहथस तैं? कहना का चाहथंव? अरे बाबू, मोर प्यार जहाँ रहे सलामत रहे, कहिके ओ दिन तोला मारे, अगर वो दिन तोला बात भी करते ना, तो मोर बाबूजी तोला कुटी कुटी काट के नाले फेंक देतिस। तो ठीक है, ये बता, जब जब भी हम तोर हमर मिले हन, तो एक सुनसान जगह मिले हन, वहां तो तोर हमर सिवाय कोनो नहीं रहिस, तो तोर बाबूजी ला पता कैसे चलिस? कोन नहीं रहिस? कैसे नहीं रहत रहिस? हमर संग में हमर पलटू भैया रहत रहिस, तोला याद नहीं का? मैं तोला जब भी बात करना चाहूँ, लेकिन मोला हर टाइम, हर टाइम, लेकिन मैं तोला धोखा नहीं दिया हूँ श्याम। ए, तैं कैसे समझ ले कि ये श्याम किरण के ऊपर शक करही? नहीं, मोला पता हवय कि मोर किरण मोला कतेक चाहे। अरे मोला नहीं देखे ले, मोर से बात नहीं करे से ओला आराम नहीं मिले, चैन नहीं मिले। हर समय ओकर होंठ से एक शब्द बस निकले, श्याम, श्याम, श्याम। अगर श्याम नहीं मिले किरण ला तो किरण मर जाही। मैं तो सब बात ला बताना चाहत रहे हूँ श्याम, लेकिन हम घर में हमर बाबूजी हर समय मोर पहरा रखे रहे। दिन भर किरण कहाँ जाथे, किरण कहाँ आथे, हर हमेशा। अरे मोर सही बहिनी ये गाँव में कई संसार में पैदा झन होती श्याम। मैं ये दोनों हाथ में मोर बड़े दीदी के साड़ी निकाल के बीच चौराहा में सफेद साड़ी पहन के सूरदास संग धर धक्का मार के निकाल दे। बस कर। अरे पगला, मोला तो धक्का देतेस। अरे तोला मारिस लेकिन दर्द तो मोला होइस। अरे खून तोर निकलिस लेकिन खून के आंसू मोर निकलिस। मैं तोला लेकिन धोखा नहीं दे हों श्याम। लेकिन नहीं, ये किरण तोर बर बेवफा होगे। ये किरण तोर बर बेवफा होगे ना। अउ ये किरण पहली किरण नहीं हे, पहली किरण तो कब के मर गे। तेकर ले किरण ला ते अपना के का करबे श्याम? तेकर ले जात हंव, मैं कोई जगह फांसी लगा के मर जाहूं। किरण! वाह रे किरण, वाह। तो का मैं इही दिन देखे खातिर मैं इस जगह लाए हों? ए, तोला का पता हे कि मैं तोर बिना मैं कैसे जिए हों? अरे मैं मर मर के मैं जियत रहे हों। मोला ये विश्वास रहिस कि एक न एक दिन मोर किरण मोला मिलही। मोर किरण मोला कभू धोखा नहीं देवे। अगर ठीक हे किरण, ते जाना चाहत हस, जा, मैं तोला आज रोकंव नहीं। काबर, वइसने भी तोर श्याम तोर जूती के लायक हे नहीं। अरे मैं कहाँ से पाहूँ कि तोर बर मैं महंगा महंगा कपड़ा लेके आहूँ, महंगा महंगा तोर बर जूती लेके आहूँ? जा, रोकंव नहीं किरण तोला, जा, लेकिन तैं एक बात ध्यान दे के जा अउ सुन के जा। आज अगर तैं फिर से तैं मोला छोड़ के जाबे, तोर प्यार के कसम खा के कहत हों, मैं कुछ खा के अपन आप ला मैं मार डालहूँ। अउ आज के बाद मैं जिंदगी में कभू तोर बिना मैं एक पल रह नहीं सकंव रानी। अरे तोला का पता हे कि मैं कैसे जियत हों? ओ किरण, जेकर बिना कभू श्याम सुख चैन से नहीं रहिस। इही मैं मजबूरी ला मैं जानना चाहत रहे हों कि अइसन मोर से का गलती होगे कि मोर किरण एक पल म मोला इनकार कर दिस कि मैं एला नहीं जानों। हाँ, आज तैं जब अतेक दिन के बाद मिले हस, मैं काकर चलते ये जगह लाए हों किरण? मैं तोर चलते आए हों, तोला देखे खातिर आए हों, अरे तोला अपनाए खातिर आए हों। अउ आज तैं फिर से तैं मोला छोड़ के जाहस। ठीक हे किरण, तैं जा। वइसे भी तोर श्याम बहुत गरीब हे। तोर का देखभाल कर पाहूँ? लेकिन आज के बाद शायद तैं मोर चेहरा अउ जिंदगी में नहीं! मैं हमेशा तोर साथ रहिहूँ श्याम, मैं हमेशा तोर साथ रहिहूँ। मैं तोला कहीं छोड़ के नहीं जाऊँ श्याम। एक बात और बताना चाहत हों किरण। का बात हे श्याम? अगर तैं सुनबे तो हो सकत हे मोर प्रति तोर दिल म जहर पैदा हो जाही। अइसे का बात हे श्याम? जेन पेपर म तैं साइन करवा के लेके आए हस, ओ पेपर म काय लिखाय हे जानथस किरण? हाँ। तैं जानत हस? मोला सब पता हे श्याम। तो जानते सुनते हुए तैं तोर बाबूजी के तैं साइन काबर करवाएस तैं? जानते सुनते हुए बाबूजी के साइन कराए? अरे मोर बाबूजी के घमंड पूरा आसमान ला छुअत हे श्याम। ओ तो अपन आप ला भगवान मान चुके हे अउ मोला ओकर घमंड के घड़ा उतारना रहिस श्याम। सुनत हस श्याम, ओ तो खुद अपन माता के नहीं होइस, ओ तो खुद अपन पत्नी के नहीं होइस, ओ तो खुद अपन बेटी के नहीं होइस, त मोर कहाँ होतिस श्याम? मोला तो तैं जब साइन करा दे, तभे मोला पता चल गे रहिस हे कि अउ कोई नहीं, ए श्याम हरे कहिके। अउ पूछत हस ओमा का लिखाय हे? ओमा ये लिखाय हे कि जतका मोर बाबूजी करा धन संपत्ति, धन दौलत, सब चीज हे, वो तोरे नाम में होगी श्याम। तो ठीक हे किरण, ये काम मोर अकेले से नहीं हो सके। जब तक तैं एमा मोर साथ नहीं देबे, अरे मैं टूट चुके हों यार, बिखर चुके हों। जब तक तैं मोर साथ नहीं देबे, अतेक बड़े काम मैं नहीं कर सकूं। बस मोला कुछ नहीं, तोर बाबूजी के जो अंदर म घमंड हवे, उही ला बस मैं उतारना चाहत हों। मैं तोर साथ। श्याम? हाँ भैया। तैं वही अस? हाँ। ओ मारखिया श्याम? हाँ भैया। अरे कैसे? कइसे एला मारे रहे, कइसे करत हस? कइसे एला मारे रही? हाँ? अगर ओ दिन मारते नहीं भैया, त मोर बाबूजी ला जान से मार देतिस। ओ दिन तें एला नहीं मारते, त एला मार देतिस? हाँ, मार देतिस। त तें एला बचाए बर तें मारे रहे? हाँ, बचाए बर मारे रहेंव भैया। मोर श्याम तो मोला आज नहीं कल मिलही कहिके मैं तो जानत रहेंव, एकरे बर ओ दिन एला मारे रहेंव भैया। आज नहीं काल मिलही कहिके? हाँ, तोला तो पता हे भैया, मोर दीदी भी एक ठो बात ला नहीं मानिस, हाँ। तोला कइसे करिस? सूरदास संग शादी करके धक्का मार के निकाल दिस ना। हाँ। हाँ, तो अगर मैं नहीं मारते, एला मारते नहीं, त मोर संग का करतिस? जइसे दीदी के साथ करिस, वइसे मोर साथ करतिस। हाँ। एकरे बर ओ दिन मार के खेदारे हँव भैया। हाँ। तो अब घर जाबो? हाँ। अरे, काय श्याम कइसे होगे? साका बन के आ रहेंव। अरे। मैं असलियत ला जानना चाहत रहेंव। हाँ। कि का कारण रहिस। हाँ। कि जेन हर मोर बिना एक पल नहीं रहे। नहीं रहे। एक पल में मोला इनकार कर दिस कि मैं लड़का ला जानों नहीं। हाँ। ये मोला बीच रद्दा में छेड़थे। हाँ। वो वजह ला मैं जानना चाहत रहेंव कि वो वाकई में एकर मजबूरी का रहिस। का रहिस? तब जान डारे। अब जान डारे हँव। अब चल, चल। अब भानु प्रताप, नानू प्रताप, ए आ, आ, आ। होही नानू प्रताप। वो इसने हालत करहूँ ओकर मैं। हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। हम परदेसी हो गए, हम तो चले परदेस, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। ये गलियां बचपन घर ये मंजिल, बरसों पुराना, बरसों पुराना। कल तक सब ये अपना था, अब लगता है बेगाना। कल तक सब ये अपना था, अब लगता है बेगाना। बदला जग में भेष, बदला जग में भेष, हम परदेसी हो गए। छूटा अपना देश, हम परदेसी हो गए। तुमन इहाँ रहो। हाँ बाबूजी, चिल्लाते हैं। बाबूजी बुलात। हाँ, बुला। बाबूजी! हाँ। ए बाबूजी! बेटा, पलटू। ओए! आ गए? आ गए। अब किरण कहाँ है? किरण? हाँ। ओकर यारी दोस्ती मन संग हे। कहाँ है? ये दे। किरण, बेटा, किरण। हाँ बाबूजी। ओ, तें हर समय पढ़ के आस, अउ मोला बाबूजी, बाबूजी कहिके आवाज चिल्लास बेटा। आज कइसे बाबूजी तोर मुंह में बंद हे बेटा? बोलत तो हँव बाबूजी। अच्छा, तो ये कोन हे? एला बोलत हस बाबूजी? हाँ। श्याम। एहा मोर प्यारे बाबूजी, अउ मैं इही ला शादी करे हँव बाबूजी। अच्छा, अपन मर्जी से बेटा? हाँ, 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 मोर मर्जी से। अउ वइसे भी मैं बालिग नो हँव बाबूजी, मैं नाबालिग नो हँव, मैं बालिग हँव। अउ मोला पता हे कि मैं का करँव, का सही, का गलत, मोला सब पता हे बाबूजी। तोर बाबूजी मर गे आज से, तो अपन मर्जी से शादी कर। अबे हरामजादा, कुत्ता, हरामखोर। इही ला कहिथे, रस्सी जल गे पर आंट नहीं। हैं? रस्सी जल गे पर ओकर आंट नहीं। आंट नहीं जात हे। औकात दिखाना हे ना, अगर तें मोर औकात देखबे तो मैं चाहँव तो तोला एक पल म मैं नंगा करहूँ। बस साला! ठाकुर भानु प्रताप। अरे कहाँ के ठाकुर भानु प्रताप, कौन सा भानु प्रताप? ए भानु प्रताप। पहले एक अच्छा बाप बन के दिखा, पहले एक अच्छा पति बन के दिखा, ओकर बाद तैं ठाकुर भानु प्रताप कहलाबे। तैं वो बाप अस, तैं वो कसाई अस, संसार के हर बेटी कही, काबर तैं वो राक्षस अस, जेन अपन के औलाद ला तैं वस्त्र हरण करे हस, अउ तैं सफेद के लिबास म तैं ओला विदा करे हस। तैं कौन से एंगल में तैं भानु प्रताप, कौन से एंगल में तैं बाप बनथस, कौन से एंगल में तैं बाप अस? ओकर बेटी ला बीच चौराहा में नंगा करके निकाल दिस, सूरदास ला शादी करके दे दिस। मैं तोर किस्मत में खात हूँ भाई। बोल, का जवाब हे? सही बात हे बेटा, तैं मोला माफ कर दे बेटा, माफ कर दे। मैं बहुत बड़े अत्याचार, बहुत बड़े अन्याय, बहुत बड़े भूल करे हंव बेटा, तैं मोला माफ कर दे, मोला माफ कर दे बेटा। अतेक आसानी से तोला माफ नहीं मिले। बीच चौराहा में तोला अगर नंगा करके नहीं नचवाओं, तो मोर नाम घलो श्याम नहीं। किरण! माफी मांगत हस? पहले तोर गिरेबान में झांक के देख, तोर गिरेबान में। बाप बनत हस, का गलती रहिस मोर दीदी के तो? ओला बीच चौराहा में शादी करके दे दे, सूरदास संग धक्का मार के निकाल दे। का गलती रहिस मोर माँ के? ओला घर से बाहर निकाल दे, हाँ? अरे अतका सुंदर हंसता खेलता परिवार ला पूरा बिखेर के रख दे। अरे तोर सही बाप बर तोर हे। अउ अपना बाप कहत हस। हट। सत्य बेटा, सही बात कहत बेटा। किरण। एती सुन, तोला तो अब मैं जवाब नहीं दंव। करना हे, जो भी करना हे ओला श्याम करही, समझ गेस? बस किरण, अब मैं देखाहूं। अरे ये का, पूरा गांव भर के मनखे देखही, जहां ठाकुर भानु प्रताप के हुकूमत चलथे, उही गांव के मनखे देखही कि एकर असली औकात का हरे। बीच चौराहा में अगर तोला नंगा नहीं करंव। बेटा, तैं मोला माफ कर दे बेटा। माफ? तोर पांव परत हंव बेटा, तोर पांव परत हंव। ए! अतेक जल्दी तोला माफी नहीं मिले। लगना चाहिए, देखही मन, तोरे प्रजा देखही तोला। तोला बहुत मजा आथे ना मनखे मन के कपड़ा उतारे मा? उतार, तोर कपड़ा उतार, उतार। उतार दे, उतार दे, उतार दे, नहीं तो नहीं बने। उतार। बेटा, मोला माफ कर दे बेटा। अच्छा। जो गलती हो गिसे, हो गिसे बेटा। आज से ऐसी गलती कभी भी मोर जिंदगी में नहीं करंव बेटा। आज तोर पाली आगे त क्षमा मांगत हस, माफ मांगत हस। वो दिन तोर बेटी घलो तोला गिड़गिड़ाए होही कि बाबूजी अइसने झन कर, लेकिन तैं माने एक भी नहीं सुने ना। आज भी मैं वइसने तोर एक भी नहीं सुनंव। बेटा। उतार। पैंट उतार। पैंट ला मत उतार बेटा। उतार। हाँ। उतार, उतार। नहीं बने, गरजत हे। चल। पहन। बेटा, तैं मोला माफ कर दे बेटा, चश्मा ला नहीं उतार बेटा, मोर आँखी नहीं दिखे रे। ए गुणा, मोर आँखी नहीं दिखे रे बेटा। चल। शुक्र कर कि मैं आज तोला मैं सफेद के कफन देवत हंव। ते वो दिन तोर बेटी ला सफेद के कफन दे रहे, मैं तोला रंगीन के देवत हंव। रंगीन कपड़ा पहन, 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 चुपचाप पहन। पिन। पिन बाबूजी। ରସବତୀ ବିଲାସ, ରସବତୀ ବିଲାସ, ମତେ ଧରେଇ ନେଲା ଧନ ଦେଶୀ ବିଲାସ, ରସବତୀ ବିଲାସ, ମତେ ଧରେଇ ନେଲା ଧନ ଦେଶୀ ବିଲାସ, ଏ ବିଲାସ। ପିନ୍ଧନି ଗୋ। बाबूजी, मैं तोर नाम लेथों बाबा, भानु प्रताप, नानू प्रताप। वाह, वाह। इही ला कहिथे ठाकुर भानु प्रताप। देखो, देखो, ये गांव भर के मनखे, आप मन के ठाकुर भानु प्रताप ला, जेन हर आप मन के ऊपर हुकूमत चलाय, वो ठाकुर भानु प्रताप ला देखो। एक बार अइसने बेशरम ठाकुर भानु प्रताप बर जोरदार ताली, मार ताली। ताली बजा, ताली बजा, ताली बजा। मैं नहीं बजा, तुमन बजाते हैं। अब बता, जब तोर कपड़ा उतरिस, तोला कइसे लगत हे? कइसे लगत हे? अरे, ओकर बेटी ला कपड़ा उतार के सादा कपड़ा पहना के भेज दिस। मैं नहीं कहत के, वो कहत हे। आज तोला पता चलिस कि जब कपड़ा उतरथे, हाँ, तो इंसान ला कइसे लगथे? अरे, वो बिचारी कहाँ भटकत होही, का करत हे, कोई पता नहीं है। चल, एक ठो ठुमका लगा, ठुमका, चल। ठुमका, ठुमका। चल। ठुमका लगा। तैं तो साक्षात छक्का बन चुके हे, छक्का, छक्का, छक्का। कइसे मरे के एक्टिंग करबे? बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम, झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। चाल घटा है, घटा है, चाल घटा है, घटा है, जाम उठा कर राजपुर के रहने वाले पिंगल भैया की तरफ से 20 रुपया पुरस्कार दिए हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। हाँ हो। गाबो, गाबो। गाबो, गाबो। हाँ, ओड़िया भजन। ले सर। हाँ, गाबो। पलटू भैया। ओए। अब एक ठो यार, ये हर अब एक ठो रोंगो गाना गाही। आज अंगूर के बेटी जिसे मोहब्बत कर ले, शेख साहब की नसीहत से बगावत कर ले। बेटी ने उठा रखी है सर पर दुनिया, ये तो अच्छा हुआ अंगूर की बेटा न हुआ। जो जब सामने आए तो मुकरना कैसा, याद जब तेरे की आ जाए तो डरना कैसा। शराबी झूम बराबर झूम, झूम बराबर झूम, शराबी झूम बराबर झूम। हाँ। हाँ, वइसने ट्रेनिंग कर ले, ट्रेनिंग कर ले, आगे जाए काम आही तोर। हाँ। चल। कइसे दिखत हे? ये बजार में घूम घूम के मांगथे नहीं का? हाँ। ताली बजा बजा के। हाँ। का कथे? छक्का। छक्का। ए छक्का, चला। आ! हाँ, ओकरे बिरादरी के चलन दे। चल, एक ठो गाना गा तोरे बिरादरी के। सर, मैं तो ओकर बिरादरी नो हों, मोर तो नहीं बने। ए मकरा, ए मकरा, क्या है राजे? मोर अगड़े देख ले जनता, मोर पचड़े देख ले जनता, मोर अगड़े देख ले जनता, मोर पचड़े देख ले जनता। पापा करा आधा अन्ना मिली, पापा करा आधा अन्ना मिली, लेगरे लेगा आधा अन्ना मिली, लेगरे लेगा आधा अन्ना मिली। तीन बेला नागनी माँ, पापा करा गोभी देगा। तीन बेला नागनी माँ, पापा करा गोभी देगा। गुदुल गादल फुदुल फादल लुस्क लुसाटा, लाल गल गल चिकन चाकन चुप चुपाटा। गुदुल गादल फुदुल फादल लुस्क लुसाटा, लाल गल गल चिकन चाकन चुप चुपाटा। कहो ना। ए मकरा! ओए! ए मकरा! ए, काय हे लगे? मोर अगड़े देख ले जनता, मोर पछे देख ले। मोला माफ कर दे बेटा। हाँ, प्यारे भाई की तरफ से 10 रुपया पुरस्कार मिले हैं। उसके प्यारे प्यारे दोस्तों, साहिबानों, अतः जी से शुक्रिया अदा करता। मोला माफ कर दे बेटा। हाँ, तोला माफ कर दे बेटा। अरे, तोला माफ मिल जाही, त चिंता झन कर, ठीक है? पलटू भैया। ओए। ये ठाकुर भानु प्रताप। हाँ। ओकर जो बेटी रहिस। बेटी रे। बड़े बेटी। हाँ, ज्योति, ज्योति। ज्योति नाम से। कहाँ है? जेन हा एक अंधा ला शादी कर रहिस। हाँ, हाँ, अंधा ला शादी कर दी। ठीक है। हाँ। वो हर कोई दूसर नो हे। कौन है? वो मोर सग्गे बड़े भाई है। तोर बड़े भाई है? मोर बड़े भाई सुंदर। हाँ, ओकर नाम सुंदर रही। ठीक है। हाँ, तो कहाँ है वो? वो मोर घर में हवे। तोर घर में है? हाँ, सुरक्षित रखे हूँ मैं। तो ज्योति बने है? बने, बने। बढ़िया है? बढ़िया है गा। अउ एकर बाई, हाँ। मतलब एकर पत्नी, अहू ला महूँ जाके हम। वो दाई तोर घर में है? मोर घर में हवे। न जाने के दिन ले ओ भटकत रहिस बाहर में। हाँ। भीख मंगा ड्रेस में रहिस। हाँ। ओकर कपड़ा कोई सोर नहीं। हाँ। ना खाना ना पीना। हाँ। अचानक देखियो तो तो भाभी रहिस, तो भाभी पहचान डरिस गा। हाँ, हाँ। हम तो देखे नहीं रहेन। अच्छा। अहू ला मैं रखे हंव। तो माँ बेटी दुनों हे? हाँ, सब कोई हवे। कहाँ हे? मोर घर में हवे। बला ना, बला ना। ले चल। भाभी माँ। हाँ। भाभी। का हो गया? का हो गया? अतका खुश आज? हाँ, खुश होए के बातेच हे भाई। अरे का बात, बता ना। भाभी माँ। हाँ। आज मैं तोर बर ना तीन ठो सरप्राइज लेके आए हंव। सरप्राइज? तीन, तीन ठो। अच्छा। सुनबे, देखबे त चक रही जाबे। अरे बता ना का हे। हैं? बोल, बोल ना। अतकी जल्दी? हाँ। पलटू भैया, पहला सरप्राइज। हे भैया। नोनी, खुशी रह, बने बने। हाँ, बढ़िया हंव भैया, ते बढ़िया हस? हाँ, बढ़िया हंव मैं। हाँ। ते कैसे बढ़िया दिखत हस नोनी। हाँ। बने खुशी में तो हस? हाँ भैया, अरे, मस्त। श्याम के भाभी हे, श्याम के। श्याम के भाभी हे? अरे भाभी हे? भाभी हे श्याम के। किरण कहाँ हे, किरण? ते नहीं जाने हस। काला? देखबे तो। काला भैया? बहिनी। का बात करथे, कुछ समझ में नहीं आत। सरप्राइज हे। अउ सरप्राइज। ये देख। ए दही, ए दही। काय बेटा? बोल ना, कहाँ रखे हस? मार करे। पाँव परत हंव। खुश रह, खुश रह, बने हस गा? हाँ, खुसरा बेटा हंव मैं तोर। आई? तोर खुसरा बेटा हंव। बने हवस कहा हाँ, था? बने हंव। ते बने हस? हाँ, बने हंव बेटा। ते कैसे ज्योति घर में चल दे? त मैं मांगत मांगत तोला तो ममा घर में रहिस कहात रहिन वो। नहीं रहे हंव गा, उहाँ का करे रहिथे हंव गा? नहीं रहे। हाँ, मोर बेटी घर रहे हंव। ज्योति घर आ गे रहे। ता? हाँ, हाँ। हाँ, ठीक हे, बने हस तो? ते बने हस तो? हाँ। हाँ, तोरा, आई? तो ददा ला कहा था? हाँ? ओ, नानू प्रताप हो गे। आई? नानू प्रताप हो, दुनिया में नहीं हे। कैसे गोठियाथस रे? रो ना वो, रो ना वो। मैं काबर रोहूं ओकर बर? नहीं रो। मैं नहीं रोहूं। काला रोबे, तोला निकाल देते कर बर। जिंदगी का ठीक हे। ठीक हे, ठीक हे। हाँ, बने हस, बढ़िया। भाभी, अब तोर बर दूसरा सरप्राइज। अरे, ये कोन हे? हैं? ये कोन हे? देखबे कि तैं देखबे तोर हाथ निकाल के। हाँ, मैं दिखाहूँ। ओतके प्रेम नहीं। मोला माफ कर दीदी। अरे पगली, आज तक मैं कभू तोर से गुस्सा होय हंव? नहीं होय दीदी। तोला कभू डांटे हंव? नहीं डांटे हस। अरे ते तो मोर जान हस रे। ए, जान हस रे, हपका हपका के तोला कैसे करिस हे? वो सब प्यार में करिस हे। मैं तोला अब्बड़ दुख देहूं दीदी, मोला प्लीज माफ कर दे दीदी। अरे पगली। रतो, ए हर तोर जान हे त मैं कहाँ जहाँ? फोकला होके मरो। का? अच्छा। माफ तो कर देना दीदी। अउ माँ कहाँ हे? हाँ? एकर चलते मैं श्याम से साका बने रहे हूँ। अउ माँ कहाँ हे? माँ? हाँ? ये दे। ये दे, आ जा, आ जा। माँ। बने हस वो? बने, ती कहाँ चल रही हो? ये तोर दीदी यहाँ पर है बेटी। दीदी, अरे। ए, हेलो। वो तोर पूजदान, तोर जेठ खड़े हवे। ए, मुँह ला ढांक ना, मुँह ला ढांक ना, मुँह ला। देखो ना। हाँ? हाँ? ते कोन हस भैया? मैं कोन हंव? हाँ। आए बार तोर तो आवाज ला पहचाने पहचाने जैसे लगत हे। मैं तोला बीच रास्ता ले लाने रहे, बला के चल हमर घर में खाबे के। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। हाँ। चार दिन से नहीं खाए रहे हो ना। अरे, ये तोर आँखी कैसे? मोर आँखी हे ना, मोर भाई मोर ऑपरेशन करिस। ऑपरेशन कराई? हाँ। अब देखत हस? अब देखत हंव मोला, मोर भाई अउ मोर पत्नी, मोला संसार ला देखा दिन मोर भाई। अच्छा। हाँ। ठीक हे, मैं वो तोला लेके आ रहती हूँ। अच्छा, ते सुंदर हस ना? हाँ, मैं सुंदर हूँ मोर भाई। हाँ। लेकिन ते मोला अच्छा रास्ता एक ठो देवाए, अउ लेकिन पहले जो नी ले, बहुत मोला मारिस गा। मारिस हे। बहुत मोला मारिस। कहाँ के कहाँ ले आने कहत रहे। या? लेकिन मारिस हे, लेकिन मैं तोला कहे तो तोर जिंदगी बनिस नहीं। मोर जिंदगी बन गिस गा। हमर ज्योति ला शादी कर डारे, हाँ। तो बनिस कि नहीं? ते लेकिन अइसने आदमी ला मोला एक झन ते दे, लक्ष्मी नारी हे वह, लेकिन गा, पूरा लक्ष्मी नारी। भाभी माँ। हाँ? अब तीसरा सरप्राइज अउ आखिरी सरप्राइज। तेन ला देख के ते चक रह जाबे, का बताओं? ते जब ले आए हस मोर घर में काम, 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 24 घंटा। अब मोला ये अच्छा नहीं लगे कि ते काम करबे 24 घंटा, ठीक है? ओकर पाय से अच्छा मैं तोर बर एक ठो काम करने वाली बाई लेके आए हूँ। अच्छा। हाँ भाभी। कहाँ है, दिखा। दिखाबे? हाँ। चल भाई, देख ले। बाबूजी, ये का हालत बना के रखे बाबूजी? हाँ, ते हर समय मोर किस्मत, मोर किस्मत बोलत रहे ना, का ई तोर किस्मत है बाबूजी? बोल ना बाबूजी, चुप काबर होगे ते? सही बात है बेटा, हर आदमी अपन किस्मत में खाथे अउ भगवान के ही नाम लेथे। बेटा, मैं धन दौलत, ए घर द्वार, एकर घमंड में मैं अपन के किस्मत में खाथे, ऐसे के कहत ना बेटा। ते मोर बहुत बड़े अन्याय होगे बेटा, मोर बहुत बड़े अत्याचार मैं करे हूँ बेटा, ते मोला माफ कर दे मोर बेटा। अरे नहीं बाबूजी, ते जान के करस चाहे अनजान में करस, मोर बर अच्छा ही करे हस ते। ते मोर किस्मत देखबे बाबूजी, ते मोर शादी सूरदास संग करे रहे ना। हाँ बेटा, बहुत अत्याचार अन्याय करके तोला एक कनवा ला शादी करके दे रहे हूँ बेटा। देख बाबूजी, अई हर मोर किस्मत है, वही सूरदास हरे जो आज देख सकथे। अच्छा। हाँ। बेटा, तोला मैं बहुत मारे, बहुत सताए, बहुत अन्याय करे, बहुत अत्याचार करे बेटा, लेकिन मैं ये चीज ला सोचे नहीं सकत रहे बेटा। ते मोला माफ कर दे बेटा। अरे, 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 ऐसे कैसे तुम? लेकिन तुमन बहुत गलती काम करे हो, लेकिन जो गलती करे हो ओकर पश्चात लेत हो ना बाबूजी, वही हर बहुत बड़े जिनिस है। लेकिन बाबू, ऐसे आदमी नहीं करना चाहिए, नहीं करना चाहिए। बिना सोचे, बिना समझे, देखो तो तुम्हार लड़की ला मोर जैसे अंधरा के साथ तुमन शादी कर दो। हाँ बेटा, मैं बहुत बड़े भूल करे हूँ, बहुत बड़े अन्याय करे हूँ। वाह रे धरती के भगवान, कैसे का कहि के मोला घर ले निकाले रहे? धरती के भगवान बने रहे, बार बार चेताए हमें, अतना अहंकार ठीक नहीं होय। हैं? सही बात है वो। कौन से मार मैं गुनाह करे रहे हूँ? मैं रावण जैसे घमंड करत रहे। हाँ। रावण जैसे घमंड करिस, ओकर सोना के लंका हाँ। खतम होगे। खतम होगे। लेकिन बड़े बड़े छत्री वैसे करके मैं ये धन दौलत, ये घर परिवार, ये जायदाद के घमंड करत रहे। हाँ। मोला देवी जैसे नारी ला घर से निकाल दे, ते मोला माफ कर दे मोर रानी। कैसे बात करत हव तुमन? पति ह परमेश्वर होथे, अउ पति से कछु गलती नहीं होय। मोला माफी मांगत हे, लइका मन ला माफी मांगत हे। लइका मन बर सिर्फ आशीर्वाद दे बर उठथे हाथ ह, ओ मन के पैर ला छुअत हव तुमन। ए दाई ददा जितना बैठे ते मन ला माफी मांगा, तब तुम्हार माफी ह ठीक रही। ठीक है, ते कहत हस तो ए दाई ददा सब ला माफी मांगहूँ। हाँ। लेकिन आज मोर किरण मोर आँखी ला खोल दिस, मोर आँखी अंधा रहिस, लेकिन आज मोर छोटे बेटी मोर आँखी ला दिखा दिस। बेटा किरण, किरण, बेटा, ए घर द्वार, ए सब राज, ए जमीन के, ए जायदाद सब तोरे बेटा। हाँ बेटा, तोरे। आज मोर आँखी के पट्टी ला खोल दे बेटा, ला। आज मैं तोला सौंपत हूँ बेटा। आज ये घर द्वार, हर चीज तुम चलाहू बेटा। मोर तो चौथापन आ गे बेटा। आ बेटा। हाँ बेटा। बाबूजी। अरे सुंदर के ज्योति होगे। हाँ। आय? सुंदर के ज्योति होगे, अउ किरण के श्याम होगे, अउ दाई के ते होगे, अउ मोर बेटा, तोर बनती बना दूँ। मोर कोनो नहीं है। रेखा है। रेखा, मैं जानत हूँ बेटा। हाँ? मैं जानत हूँ। हाँ? पहले से मोला मालूम हे बेटा। रेखा। तोर जिंदगी बना दूहूँ। रेखा, ओ रेखा। बेटा, आज मैं तोर जिंदगी ला बना दूहूँ बेटा। आय? रेखा। हाँ। धरा, धरा दे। बेटा। हाँ बाबूजी। आगू ले फैला हूँ मैं। फैलास आगे से। रेखा, आज ठाकुर राणा प्रताप तोर बाबूजी। अउ चोरी लुका नइ चले, खुलेआम। हैं? हाँ। अउ तुमन सुखी संसार बसाव। आमने सामने मिलबे। एक घर द्वार, ए राजपाट, जमीन, खेत, गाड़ी, मोटर, सब तुम्हारे बेटा, सब तुम्हारे। हाँ। लोग जहाँ पर रहते हैं, उस जगह को घर कहते हैं। लोग जहाँ पर रहते हैं, उस जगह को घर कहते हैं। हम जिस घर में रहते हैं, प्यार का मंदिर कहते हैं, प्यार का मंदिर कहते हैं। लोग जहाँ पर रहते हैं, उस जगह को घर कहते हैं। जिस घर में रहते हैं, उसे प्यार का मंदिर कहते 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 हैं।